गणना पुस्तक 18 पर्व। अनंतर सदाप्रभु हारून को कहिले, तुम्भे और तुम्भ सहित पुत्रगण और तुम्भर पितृवंश तुम्हें माने पवित्र स्थान घटित अपराध बइब। पुणी तुम्भे और तुम्भ सहित पुत्रगण याजकत्वर पद घटित अपराध बइब। आउ तुम्भे लेवी वंशीय तुमर भातृगण को अर्थात तुमर पितृवर्ष मानू आपणा संगे निकट को आण। से माने तुम्भ सहित जोग देवे और तुम्भर सेवा करिवे। मात्र तुम्भे और तुम्भ सहित तुम पुत्रगण साक्ष्य तंबू सम्मुखें रहिब। पुणी से माने तुम्बर रक्षणीय और समुदाय तंबूर रक्षणीय रक्षा करिवे, जेपरि सेमाने अबा तुम्भे माने न मर। एथिपाई सेमाने केवल पवित्र स्थान पात्र निकट को और बेदी निकट को जीवे नहीं। सेमाने तुम्भ सहित जोग देई तंबूर समस्त सेवाकर्म अनुसार समागम तंबूर रक्षणीय रक्षा करिवे। आउ कौनसी अन्य वंशीय लोक सेमानक निकट को जीव नहीं। पुणी इस्राएल संतानगण प्रति जेपरि आउ क्रोध उपस्थित न हुए, एथिपाई तुम्हें माने पवित्र स्थानर रक्षणीय और बेदीर रक्षणीय रक्षा करिव। आउ आम्भे देख, आम्भे इस्राएल संतानगण मध्यरु तुम्भमानकर भातृगण लेवीय मानकु ग्रहण करियछु। सेमाने समागम तंबूर सेवाकर्म निमंते तुम्भमानक प्रति सदाप्रभुଙ୍କ उद्देश्य दत्त दान अटंती। एणु तुम्भे और तुम्भ सहित तुम्भ पुत्रगण तुम्हें माने बेदी संबंधी सकल विषय और विच्छेद वस्त्र भितर आपणार याजकत्व पालन करिब और तुम्हें माने सेवा करिब। आम्भे आपणा दानजनित सेवा रूपे तुम्भमानक याजकत्व पद देलु। मात्र जो अन्य वंशीय लोक निकट को आसे ताहार प्राणदंड हेब। अनंतर सदाप्रभु हारून को कहिले, आहुरी आम्भे देख, आम्भे आपणा उत्तोलन उपहार अर्थात इस्राएल संतानगणर समस्त पवित्रीकृत द्रव्यर भार तुम्भ को देलु। तुम्भर अभिषेक हेतु तुम्भ को और तुम्भर संतानगण को अनंतकालीन अधिकार निमंते ताहा सबु देलु। अग्निकृत महापवित्र उपहार मध्यरु रखित यह सबु तुम्भर हेब। आंभ उद्देश्य सेमाने जहा उत्सर्ग करिवे, एपरि सेमानकर प्रत्येक उपहार अर्थात सेमानकर प्रत्येक भैक्ष नैवेद्य और सेमानकर प्रत्येक पापार्थक बलि और सेमानकर प्रत्येक दोषार्थक बलि तुम्भ और तुम्भ पुत्रगण निमंते महापवित्र हेब। तुम्भे ता महापवित्र द्रव्य मणि तहिरु भोजन करिब। प्रत्येक पुरुष तहिरु भोजन करिब, ताहा तुम्भपति पवित्र हेब। आउ यह तुम्भर अटे, अर्थात इस्राएल संतानगणर समस्त दोलनीय नैवेद्यर दान मध्यरु उत्तोलनीय उपहार आम्भे अनंतकालीन अधिकारार्थे ताहा सबु तुम्भकु और तुम्भ सहित तुमर पुत्रगण को और तुमर कन्यागण को देलु। तुम्भ गृहस्थित प्रत्येक सूची लोक ताहा भोजन करिब। सेमाने सदाप्रभुଙ୍କ उद्देश्य आपणा मानकर समस्त उत्तम तैल और समस्त उत्तम द्राक्षाफल और शस्य जे प्रथमजात फल उत्सर्ग करिवे, ताहा सब आम्भे तुमको देलु। सेमाने आपणा आपणा भूमिरु उत्पन्न जेसबु प्रथम पक्व फल सदाप्रभुଙ୍କ उद्देश्य उत्सर्ग करती, से सबु तुमर हेब। तुम गृहस्थित प्रत्येक सूची लोक ताहा भोजन करिव। इस्राएल मध्यरे वर्जित वस्तु सबु तुम्भर हेब। सेमाने मनुष्य कि पशु मानक मध्यरु जे समस्त प्रथमजात गर्भफल सदाप्रभुଙ୍କ उद्देश्य उत्सर्ग करती, से समस्त तुम्भर हेब। तथापि तुम्भे मनुष्यर प्रथमजात को अवश्य मुक्त करिब। पुणी तुम्भे अशुचि पशुर प्रथमजात को मुक्त करिब। पुणी जो माने एक मास वयस्क अवधि मुक्त कराजिवे, से समस्त को तुम्भर निरूपणीय मूल्य पवित्र स्थानर 20 गेरारे परिमित सेकल अनुसार 5 सेकल रूपारे मुक्त करिब। मात्र तुम्भे गोरुर प्रथमजात को अबा मेषर प्रथमजात को अबा छागर प्रथमजात को मुक्त करिब नाही। सेमाने पवित्र। तुम्भे वेदी उपरे सेमानक रक्त सेचन करिब। पुणी तुष्टिजनक आग्रहार्थे सदाप्रभुଙ୍କ उद्देश्य अग्निकृत उपहार निमंते सेमानकर मेद दग्ध करिब। आउ सेमानकर मांस तुम्भर हेब। जेपरि दोलनीय नैवेद्यार्थक बक्ष और दक्षिण चटुआ सेपरि ताहा तुम्भर हेब। इस्राएल संतानगण जे समस्त वस्तु पवित्र करी उत्तोलन उपहार रूपे
ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଉତ୍ସର୍ଗ କରନ୍ତି, ସେ ସକଳ ଆମେ ଅନନ୍ତକାଳୀନ ଅଧିକାରାର୍ଥେ ତୁମ୍ଭକୁ ଓ ତୁମ୍ଭ ସହିତ ତୁମ୍ଭ ପୁତ୍ରଗଣକୁ ଓ ତୁମ୍ଭ କନ୍ୟାଗଣକୁ ଦେଲୁ। ତୁମ୍ଭ ଓ ତୁମ୍ଭ ସଙ୍ଗେ ତୁମ୍ଭ ବଂଶ ପକ୍ଷରେ ଏହା ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ସାକ୍ଷାତରେ ଅନନ୍ତକାଳୀନ ଲବଣର ନିୟମ। ଆହୁରି ସଦାପ୍ରଭୁ ହାରୁଣଙ୍କୁ କହିଲେ, ସେମାନଙ୍କ ଭୂମିରେ ତୁମ୍ଭର କୌଣସି ଅଧିକାର ରହିବ ନାହିଁ ଓ ସେମାନଙ୍କ ମଧ୍ୟରେ ତୁମ୍ଭର କୌଣସି ବାଣ୍ଟ ରହିବ ନାହିଁ। ଇସ୍ରାଏଲ ସନ୍ତାନଗଣ ମଧ୍ୟରେ ଆମ୍ଭେ ହିଁ ତୁମର ବାଣ୍ଟ ଓ ତୁମ୍ଭର ଅଧିକାର। ଆଉ ଦେଖ, ଲେବି ସନ୍ତାନଗଣ ଯେଉଁ ସେବାକର୍ମ କରନ୍ତି, ସମାଗମ ତମ୍ବୁ ସମ୍ବନ୍ଧୀୟ ସେମାନଙ୍କର ସେହି ସେବାକର୍ମର ପରିଶୋଧରେ ଆମ୍ଭେ ସେମାନଙ୍କ ଅଧିକାରାର୍ଥେ ଇସ୍ରାଏଲ ମଧ୍ୟରେ ସମସ୍ତ ଦଶମାଂଶ ଦେଲୁ। ଆଉ ଇସ୍ରାଏଲ ସନ୍ତାନଗଣ ପାପ ବହି ଯେପରି ନ ମରନ୍ତି, ଏଥିପାଇଁ ଏହି ସମୟଠାରୁ ସେମାନେ ସମାଗମ ତମ୍ବୁ ନିକଟକୁ ଆସିବେ ନାହିଁ। ମାତ୍ର ଲେବୀୟମାନେ ସମାଗମ ତମ୍ବୁର ସେବାକର୍ମ କରିବେ ଓ ସେମାନେ ଆପଣା ଆପଣା ଅପରାଧ ବହିବେ। ଏହା ତୁମ୍ଭମାନଙ୍କର ପୁରୁଷାନୁକ୍ରମେ ସ୍ଥାୟୀ ଅନନ୍ତକାଳୀନ ବିଧି। ପୁଣି ସେମାନଙ୍କର ଇସ୍ରାଏଲ ସନ୍ତାନଗଣ ମଧ୍ୟରେ କୌଣସି ଅଧିକାର ପାଇବେ ନାହିଁ। କାରଣ ଇସ୍ରାଏଲ ସନ୍ତାନଗଣ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଉତ୍ତୋଳନୀୟ ଉପହାର ରୂପେ ଯେଉଁ ଦଶମାଂଶ ଉତ୍ସର୍ଗ କରନ୍ତି, ତାହା ଆମ୍ଭେ ଲେବୀୟମାନଙ୍କୁ ଅଧିକାରାର୍ଥେ ଦେଲୁ। ଏହେତୁ ଆମ୍ଭେ ସେମାନଙ୍କ ବିଷୟରେ କହିଲୁ, ଇସ୍ରାଏଲ ସନ୍ତାନଗଣ ମଧ୍ୟରେ ସେମାନେ କୌଣସି ଅଧିକାର ପାଇବେ ନାହିଁ। ଅନନ୍ତର ସଦାପ୍ରଭୁ ମୋଶାଙ୍କୁ କହିଲେ, ଆହୁରି ତୁମ୍ଭେ ଲେବୀୟମାନଙ୍କୁ କହିବ, ଆମ୍ଭେ ତୁମ୍ଭମାନଙ୍କର ଅଧିକାରାର୍ଥେ ଇସ୍ରାଏଲ ସନ୍ତାନଗଣଠାରୁ ଯେଉଁ ଦଶମାଂଶ ତୁମ୍ଭମାନଙ୍କୁ ଦେଲୁ, ତାହା ଯେତେବେଳେ ତୁମ୍ଭେ ସେମାନଙ୍କଠାରୁ ଗ୍ରହଣ କରିବ, ସେତେବେଳେ ତୁମେମାନେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଉତ୍ତୋଳନୀୟ ଉପହାର ରୂପେ ସେହି ଦଶମାଂଶର ଦଶମାଂଶ ଉତ୍ସର୍ଗ କରିବ। ତୁମମାନଙ୍କର ଏହି ଉତ୍ତୋଳନୀୟ ଉପହାର ଖଳାର ଶସ୍ୟ ତୁଲ୍ୟ, ଦ୍ରାକ୍ଷା ଯନ୍ତ୍ରର ପୂର୍ଣ୍ଣତା ତୁଲ୍ୟ ତୁମମାନଙ୍କର ପକ୍ଷରେ ଗଣାଯିବ। ଏହି ରୂପେ ତୁମେମାନେ ଇସ୍ରାଏଲ ସନ୍ତାନଗଣଠାରୁ ଯେଉଁ ଦଶମାଂଶ ଗ୍ରହଣ କରିବ, ତହିଁରୁ ତୁମେମାନେ ହିଁ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ଉଦ୍ଦେଶ୍ୟରେ ଉତ୍ତୋଳନୀୟ ଉପହାର ଉତ୍ସର୍ଗ କରିବ। ପୁଣି ତହିଁରୁ ତୁମେମାନେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କର ଉତ୍ତୋଳନୀୟ ଉପହାର ହାରୁଣ ଯାଜକକୁ ଦେବ। ତୁମମାନଙ୍କର ପ୍ରାପ୍ତ ସମସ୍ତ ଦାନ ମଧ୍ୟରୁ ସେ ସଦାପ୍ରଭୁଙ୍କ ଉତ୍ତୋଳନୀୟ ଉପହାର, ଅର୍ଥାତ୍ ତହିଁର ସମସ୍ତ ଉତ୍ତମ ଦ୍ରବ୍ୟରୁ ତହିଁର ପବିତ୍ର ଅଂଶ ଉତ୍ସର୍ଗ କରିବ। ଏହେତୁ ତୁମ୍ଭେ ସେମାନଙ୍କୁ କହିବ, ତୁମେମାନେ ଯେତେବେଳେ ତହିଁରୁ ଉତ୍ତମ ଦ୍ରବ୍ୟ ଉତ୍ତୋଳନୀୟ ଉପହାର ରୂପେ ଉତ୍ସର୍ଗ କରିବ, ସେତେବେଳେ ତାହା ଲେବୀୟମାନଙ୍କ ପକ୍ଷରେ ଖଳାରୁ ଉତ୍ପନ୍ନ ଦ୍ରବ୍ୟ ଓ ଦ୍ରାକ୍ଷା ଯନ୍ତ୍ରରୁ ଉତ୍ପନ୍ନ ଦ୍ରବ୍ୟ ବୋଲି ଗଣାଯିବ। ପୁଣି ତୁମ୍ଭେମାନେ ଓ ତୁମ୍ଭମାନଙ୍କର ପରିଜନଗଣ ସବୁ ସ୍ଥାନରେ ଭୋଜନ କରିବ। କାରଣ ସମାଗମ ତମ୍ବୁ କୃତ ତୁମ୍ଭମାନଙ୍କର ସେବାକର୍ମ ପରିଶୋଧରେ ତୁମ୍ଭମାନଙ୍କର ପୁରସ୍କାର ଅଟେ। ଆଉ ତହିଁରୁ ସେ ଉତ୍ତମ ଦ୍ରବ୍ୟ ଉପହାର ରୂପେ ଉତ୍ସର୍ଗ କଲେ ତୁମେମାନେ ତଦ୍ୱାରା ଘଟିତ କୌଣସି ପାପ ବହିବ ନାହିଁ। ପୁଣି ତୁମେମାନେ ଯେପରି ନ ମର, ଏଥିପାଇଁ ଇସ୍ରାଏଲ ସନ୍ତାନଗଣର ପବିତ୍ର ଦ୍ରବ୍ୟ ଅପବିତ୍ର କରିବ ନାହିଁ।